ये दे दादा रे। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आप ला पता है कि हमर घर बछरू पीला जमने हे, जोकर नाम हे नोनी कथे गुल्लू मन ह। तो यहाँ पे खुजरी बनत हे, खुजरी बन गे हे। नहीं बने हे ना? हाँ, हो गे कहात खुजरी ह, फिर भी खाबो अपन मन ह। अभी खुजरी अपन मन खाबो, बबा अउ मैं। खुजरी खाए से बबा मना कर देथे, अपन पीथन जल्दी से और नहा के आथन, फिर रेडी होथन, काबर काम में भी जाना है आज जल्दी से अपन मन ला। तो काम ले आए के बाद अपन मन ह का का करबो आज देखहू आज पूरा व्लॉग में। अरे, अभी नहा खोर के तैयार हो गए हन, मौसम भी बदल गए, पानी गिरे के चालू हो गए, देख सकते हो हल्का हल्का पानी गिरतेच हे। और साथ में यहाँ पे पहुंच गए गुल्लू मन ह, जो दोनों भाई। तो आज अपन मन खाबो मुठिया रोटी, काबर के हमर घर नाश्ता में बने हे मुठिया रोटी। नया गुरथा है तो रेमर दी से बोहात हे ती एती। याद आम तो पानी। ए ना, खाना खात रथो ना, आगू में बैठ लेथे और छर छर छींकथे मन। आनी एकरे कारण मोर में कुत्ते ही कर मन के रेमट हा। रेमटा हो। खाना खा रहो? देख ना, रेमट बोहात हे। छी, अउ ओकर नाक ला छुअत हे। चलो संगवारी, आज मुठिया रोटी और मछली है, रात के मछली खाथन अपन मन। अउ यहू मन ला दे देथों दू दू ठन, काबर कि यहू मन हा देखत हे थोड़ा से, मोल दिही, मोल दिही दादा, कितना रे? हाँ। खाए? आंगनबाड़ी जाबे त नहीं जास आज रे? जाऊँ। जाबे ना? तैयार हस, रेडी हस? त ते तेल नहीं चुपरेस रे, हा दे। चुपरे हस रे? कोन चुपरिस? पापा। पापा चुपरिस? का तेल ला चुपरथो तुमन हा? ममहाय। हैं? तेल ला। हैं? ममहाय तेल ला। ममहाय तेल भी होथे रे? ए यहाँ खावा खो। अउ ए डहान निकलत हे। बोले, हम्म करत हे। काली का बने रही तुंहर घर रे? का सब्जी बने रहिस हे? हाँ? का सब्जी बनाए रहो? मूंगा। मूंगा। मूंगा? लबारी मार खा का रे? हाँ, कहते हो। Oh no! काली कुकरी बनाए रही, तुंहर के बनाए रही? हाँ। त? पारा तो। कैसे करथस बे? नहीं पारा। कैसे करथस बता? घास लात हो, घास लात। ए पारा, ए पारा। वही। नहीं करत बे, तो हुआ। अरे, वो डहान पानी गिरे चालू हो गए, देख सकते हो मौसम बदल गए है और पानी यहाँ पे छिटका पड़े हुए है। अइसने में मोला जाए लगही काम में, पानी गिरत में निकले लगही, अब कैसे करबे? मोर संग चलबे का काम में? हैं? जाबो साले, दोनों कोई कमाबो, ठीक है, है ना? हाँ। संगवारी हो, खाना पीना खा के तैयार हो गए हैं, निकलथन अभी ड्यूटी अपन मन ह, और फिर आके मिलथन आप मन ला। चलो संगवारी हो, शाम के बेरा हो गया हो, अभी पहुंच गए अपन मन घर काम ले, और अभी तो पानी गिरे के चालू हो गया, वो पार देख सकते हो, यहाँ जरा जाके पानी गिरत है। अभी 8 बज गए हो, और हमार बछरू मन भी आहत बंधा है, नवा मेहमान नोनी नाम है एकर कथे गुल्लू मन ह, और तोलू मोलू मस्त पानी में भीगे है अभी, देख सकते हो, नहा डरिस एक सरवा न रे। यहाँ देख, ई रेमटी। भूरी, हाँ रे, भूरी नाम है रे। हाँ, देख ना वहाँ। देख तो, बोलो, तोलो। आँखी मन बरत हे एकर मन के। ए ले टूरी रे एमटी, पानी डहन मत जा, चल। अभी नहीं खेलना है दादा मोर। खेलबे भद्द ले गिरबे, बतात हूँ, ई दे। स्लिप मारही तोला। ई दे, ई दे। वो चाय देना वो। माँ, चाय वो कि नहीं है मोर बार? यहाँ पे बनत हे खुजरी और वहाँ पे दूध पकत हे, तो अपन मन खुजरी खाबो आज, चाय नहीं पियन। ये दे। अब घर में खाए में हाथ में चलाते आता है, तो ऐसे ऐसे पकड़ो, ऐसे ऐसे तब भग दे। क्यों, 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 क्यों कर दे। अरे, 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 बेंद्री। ये दे दादा रे। ये बिछलत ना ओकर फरिया में पोंछ ओला, अउ बोरा ल बिछा दे ओकर। ऐसे। देख के जा तो कैसे कर रखे। ये दे दादा रे। ये बिछलत ना ओकर फरिया में पोंछ ओला, अउ बोरा ल बिछा दे ओकर। ऐसे। देख के जा तो कैसे कर रखे। ये दे दादा रे। ये बिछलत ना ओकर फरिया में पोंछ ओला, अउ बोरा ल बिछा दे ओकर। ऐसे। देख के जा तो कैसे कर रखे। नहीं ते मन दिन भर गिरतेच रही आज रात भर। कैसे रे तोलू भैया? गिरबे ना? आओ कदे, आओ। आज का सब्जी देख लेथन एक बार। वाह, दर मुठिया रोटी वो। गजब। अउ का है सब्जी में, का है? सब्जी। हाँ, पीस, चटनी पीस। संगवारी हो, जैसे मैं घर पहुंचे हों, बारिश होए के चालू हो गए, मस्त सही समय में पहुंच गए। काबर आज थोड़ा जल्दी निकले हैं। इकर मन बर बिस्तर लगा है, मस्त है। IAS 18 इन देरी से। चल बेटी, जाओ कर सूत अब। सुत रहे होत रे बीच के मस्त। अरे सुत ना रे बेंदरी। हाँ, सुत जा, सुत जा, सुत जा, में सुते बर आय तो। ऐसे तीनों झन रहो मस्त अब। अंदर में माढ़े का तो देख रहे हैं। वहाँ ले जा। वो अंदर में तोला मैं जादू दिखात हूँ। देख, ये दे, देख, खादा खादा दिखत नहीं दे। वही दे, वही दे। हाँ। त ये दे, ये दे। बने नहीं है वो, काली वो बनाबे। यारे बेंदरी, हाँ। देख, एती देखो, हेलो, हेलो कर दे, हेलो गाइस, हेलो संगवारी हो, संगवारी हो, हेलो, हेलो, हाँ, हेलो, हेलो, बाय। चलो, यहाँ पे अपन खुजरी तैयार है। ओ, पीबे खुजरी? पीबे? हाँ, ए ले, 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 ले। तोरे दूध ताय। संगवारी दूध पी डारेन अउ इकर मन के लड़ाई चलत हे फ्री फायर के, अउ अपन ए डहन लड़ाई करथन। अटैक। मुठिया रोटी तैयार है जरहा वाला, मस्त जरे जरे वाला निकालथन अपन। ये तो धराए भी नहीं है चम्मच में। अभी अपन मन खाबो मुठिया रोटी अउ साथ में पताल के चटनी। तो खाए के बाद मिलथन। संगवारी हो, एक देख सकथो, हमर बछरू के में काजित हो गे हे, दे खर्रू खर्रू टाइप से, तो फिर दवाई लगई चलत हे, मसाज पानी। अउ हमर बछरू के भी स्टाइल हे, देख सकथो, टांग ला फैला के मस्त दवाई लगाथे, मस्त ठसन से सूत के देख सकथो। ये डहन दो खिलाड़ी बैठ चुके हे अपन मन। देखा, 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 चल, टांग, अरे। टांग, टांग रे, बोलो, टांग, गोड़ ला टांग। ऐसे, हाँ। गोड़ ला टांग के रख। कोई कर। नहीं होय, नहीं होय। दिखाओ, ये दिखाओ, देख, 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 देख। आओ, देखा पहली। ऐसे रखे रहा। मार पड़ी नहीं थी। टिंग ले उठे पर उठे थोड़ा ये करा। चल भोलू बेटा, उठ जा। हाँ, चलो। कम ऑन। चल, उठ जा। चलो। ऐसे। हाँ, ऐसे अच्छा लड़का जी है। तो अपन बछरू के में दवाई पानी लग गया, अब खुद के भी दवाई पानी लगाए लगही, जो कि गाड़ी ले गिरे रहेन एदे, तो कुछ कुछ चोट आए हे, जेमे अपन मन मलहम पट्टी लगाबो, आँखी ट्यूब, अउ साथ में ए डहन मोच वाला दवा हे, तो मोच भी खाए रहिस हे, तो भी लगाबो। अउ इकर गेम भी फिनिश हो गए, तो चलो अपन भी फिनिश करथन वीडियो ला, अउ कल मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ इसी प्रकार। तो भी शांत रहन यार, बोलन दे कर। तो आप ला वीडियो अच्छा लगिस होही तो कमेंट करके बिल्कुल बताओ, अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।